आए, आ गया। भैया मन मोला भारी जोर से लगे रहिस हे, मैं गाड़ी में गिर गे रहें त एकरे वजह से मैं वीडियो ला नहीं बनाए पाता। का निपोर यार, ओतक जोर से लगे नहीं हे, जतका बताथे वो। थोड़ बहुत लागे हे वो। अब कैसे लागे हे, काबर लागे हे, आवत हो किन कोन टाइम। हाँ, त अतका दिन ला वीडियो नहीं आए के कारण आप मन ला थंबनेल में पता चल गिस। त अब मैं आप मन ला बतात हूँ कि का होए रहिस हे। त ये वही कांच हरे अउ ये वही गाड़ी हरे, जेकर वजह से मैं धड़ाम ले गिर गे रहे हूँ। त बात कुछ ऐसे हरे, मैं हर घूमे जात रहे हवं, मतलब कुछ काम से जात रहे हवं श्री नारायण। ये है गुमराहों का रास्ता, मुस्कान झूठी है। ओकर जो रामा मेट्रो सिनेमा हेवय, जस्ट ओकर सामने म गाय गरवा बछरू मन ना कुछ कुछ करत रहिस हे, अपन रासलीला रचात रहिस हेवय। त मैं सोचेंव, मैं बगल से बिना ओमन ला अइसे करके देखे, चुप्पे चुप, चुप्पे चुप निकल लूँ। लेकिन ओमन मोला पहचान डारिस, ओमन चिन डारिस। ओमन कहिस, मंजन धरे हस का बेटा? घिसे के मन लागत हे। मैं कंपनी के। अउ ओमन के अतका मया ला देख के मैं ओमन ला रोक नहीं पाएंव। अउ सीधा धड़ाम ले मोर ऊपर ओमन कूद दिस अउ कहिस, "जा हट बे करारा।" तहन मैं गिर गेंव, मोर गोड़ हाथ ह टूट गे। मैं ओकर वीडियो तो बना नहीं पाएंव, का हे, फैन मन मोला घेर ले रहिस हेवय। लेकिन गिरे के बाद में जब मैं हॉस्पिटल पहुंचे, त ओकर वीडियो हावे। आवा, मैं आप मन ला दिखात हूँ। मतलब लगे हे यार, लगे हे, बहुत ज्यादा लगे रहिस हवय। खून चढ़ाए के जरूरत पड़िस हवय, अउ बाकी दवा दारू लगे हे बहुत ज्यादा, थोड़ बहुत। का हे, अभी तो देहातेच बस दे दिखत हवय आप मन ला दिखाए बर। खाली हाथ ह छला गे रहिस हे, पूरा जगह ले खून निकलत रहिस हे, बाकी मतलब थोड़ थोड़ लगे हवय। बाकी ये पेट ल लगे रहिस हवय, आप मन देखदा रहे हो सब ला। अब काकरो गलती नो हे यार, मैं हा सोचे हूँ कि मैं निकल जाहूँ। अउ का एक झन गरवा रहिस हवय, दू झन मन के त आगे मोर ऊपर म झगड़ा लड़ाई होत रहिस हे त। लेकिन ठीक हे, कोई टेंशन के बात नहीं है यार, ज्यादा चिंता झन कर। अभी ठीक लगत हे, अभी मस्त हो गए हूँ। काली परसों ला मस्त मस्त वीडियो आ जाही, थोड़ बहुत हंस खाए गुदगुदाए के कोशिश मोर लगे रही। बाकी मया दुलार सपोर्ट बनाए रखा यार आप मन। गाड़ी घोड़ा रेंगत हे भाई, हमर गाँव में स्मगलिंग होत हे भाई पथरा के। आप मन ऑर्डर दहा त आप मन के घर में पहुंचा दूँ वहाँ चोरा के। बाकी मिलथन मस्त वीडियो में, आप मन चिंता झन करो। बाकी वो कुकुर ला देखो, एंजॉय करत हो भा। अउ सिपाही हे। पैसा चोराबे। हाँ, वो सिपाही हो, चोरा नहीं सकस, लेकिन मैं चोरा लूँ। और बाकी मैं आप मन ला यही सलाह दूँ भाई कि अगर गाड़ी चलाथा तो थोड़ा देख ताक के चलाहा। गाय गरवा, छोटे लइका, कुकुर, ये सब से थोड़ा बच के रहिहा। और बाकी नियम के पालन करत रहा भैया। एक ठो कुकुर आगे जब आजा मित्र, आजा वीडियो बनाबो, आजा संग मा। आ ना यार, इंसान तो इंसान, कुकुर तक मोर संग मा नहीं आता बनाए बर। तो चला, बस यही तक रहिस हे, यही मोर लाइफ अपडेट रहिस हे, ज़्यादा कुछ नहीं लगे मोला। जतका लगे रहिस ओतका ठीक हो गए। एक डेढ़ हफ्ता लगे रहिस हे हॉस्पिटल में, बाद में घर आएन, घर में तहाँ बर्फ से सेकाई वेकाई होइस हे, मस्त खाना पीना एक नंबर के, जतका विटामिन के रहिस सब ला पेट के अंदर में डालेन, तहाँ ठीक हो गए। बाकी अभी भी देखत हो यहाँ। और बाकी आप मन जाओ मोर कोई दूसरा वीडियो देख लो यार, और कमेंट करके बताओ कि मोला आगे का करना चाहिए, वीडियो बनाना चाहिए या फिर छोड़ छाड़ के काम धंधा में लग जाऊँ कुछ। बाय।